गोपाल कृष्ण भगवान की जय। तो मेरे भाइयो, आपणे समाजेर संत सेवालाल महाराज, याडी जगदंबा, तपस्वी रामराव बापू, देवतुल्य वसंतरावजी नाईक, असे देवी देवतान प्रार्थना करताणीन आपण आजेरो विषय मांडेवाळ छा। विषय मांडेरो कारण काई छ की आज आपणे समाजेम, आपणे समाजेरो लाडको नेता आज दिल्लीम रेवाळो आणि ओरे ऊपर लोक जाणून बुजून काळ फेक दिने छ। ओर सारू आपण से गोरमाटी एक जाग भळताणीन सेवेन एक किदी, ओ संजू भाऊन दुखे माईती बार काढे सारू, ओ संकटे माईती बार काढे सारू ताकद लगावू लाग्य। कारण भजन रूपी सेवा करेवाळो छू म। ए भजने माईती ओ संजू भाऊर विषय गायवाळो छू। ओर सारू के, तारे हाते माई पालळेरी दोरी मारी याडी रे। ए तूच जगेन उधारी। पालळेरी दोरी मारी याडी रे। ए तूच जगेन उधारी। तारे हाते मा पालळेरी दोरी मारी याडी रे। ए तूच जगेन उधारी। तारे हाते मा पालळेरी दोरी मारी याडी रे। ए तूच जगेन उधारी। ओ कनाई याडी जुगी, कनाई याडी दुगी। ए जुगे दुगे वो याडी संसार गिरी। तिनी प्रेम घरावे कनेती मारी याडी ए। तारे हाते मा पालळेरी दोरी मारी याडी ए। उधारी। जगेन उधारी। हो, आदिमाया शक्तीन प्रार्थना किदी आपण। हा। ए याडी, हाव। आज संजू भाऊ पर खूप संकट छ। छ, छ। हा? ए पोरावाळी या। हाव। संत सेवालाल बापू। हा। जना संजू भाऊ नेमका एकदम असो अलाउन्स किदो। वा रे वा। जे टाइमे पे, हा, सेवालाल महाराजेर कार्य आंग बढाये सारू। बढायो। तो चार प्रांतेर लोक गोळा विये। वेगे। चार प्रांतेर लोक गोळा वेगे। गोळा वेगे। हा बा। आणि असे लाडके नेता पर संकट पडरो छ। वा, वा, वा। ओर सारू आपण, हा, भजन रूपी केवाळ छा। का की असे नेतार गरज छ। छ, छ। हा, संत केमेले, मरावे परी कीर्ती रूपी उरावे। वा, वा, वा। आज असो काम करन चलो गो। हा बा। तारो समाज छ तारे लार संजू भाऊ रे। कोण केरो, कोण कदेरो डर। तारो समाज छ तारे लार संजू भाऊ रे। वा, वा, वा। ए कोण कदेरो डर। तारो समाज छ तारे लार संजू भाऊ रे। ए कोण कदेरो डर रे। हो, तारो समाज तार लार छ रे बापू। छ, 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 छ। संजू भाऊ, हाव। ए समाजेरो लाडको नेता छी। छी, छी। आणि तारो समाज, हा, जना तो पर संकट आवगो तो। आयो। पतो लागो, चारीवाडी फेलगो। फेलगो। अरे घरे घरे माई गोरमाटी दुखी छा। छ, छ। की आवडा भले आचे मनक्या पर। हा बा। हा विद्वान मनक्या पर काही संकट आवच। वा रे वा। ही काळ नाकेवाळो कुण विय? हा बा। ए गोरमाटी मा जलमेन आयो। ए गोर गोरेन तारो काम वतायो। ए गोरमाटी माई जलमेन आयो। ए गोर गोरून तारो काम वतायो। ओ पजावन भाव भायारो संजू भाऊ रे। कोण कसेरो डर। समाज तारे लार संजू भाऊ रे। ए कोण कसेरो डर रे। हो, तारो समाज तारे लार संजू भाऊ रे। ए तोन कसेरो डर। तोन कसेर डर छ रे? कसेरो? गोरमाटीम जलमेन आयो। हा बा। गोरमाटीम जलमेन आयो प। हा। कोर गोरेर काम किदो। किदो, किदो। आज गोर कोर गोरून सेन हा हा छ। छ, छ। सेज ओर सारू झुर्रे छ। झुर्रे छ। हा बा। का की असे लाडके नेता पर संकट कू आवच? कू आवा? हा, लायवाळ कुण विय? किंवा? ओर सारू के? हा। ए वराला पराला लागे तो बकाळ। परल, तो पर काळ फेकायच। फेके, फेके। ये तोन चमकान देखेच, पण चमकेर छेनी। अन चमकेर छेनी। तू विद्वान मनक्या छी। छी, छी। हा, रणसूर बेटा छी। हा बा। ए बन समाजेरो लाडको नेता छी। छी। नानक्या मोटेरे हरदे माई बुरदे माई वसरो छी। वा रे वा। करण ओर सारू क्या पा। हा। तारो समाज तारे लार संजू भाऊ रे। तारो समाज तारे लार संजू भाऊ रे। वा मेरे भाई वा। पूजा चव्हाण गोरमाटीरी छोरी। ए रो रो न याडी बाबा ओ तो के रे। ए पूजा चव्हाण गोरमाटीरी छोरी। ए रो रो न याडी बापर के रे। कोई सांभळेनी ओ दूरी वात संजू भाऊ रे। अरे समाजाचा पुढे लारा संजू भाऊ रे। हो, हमारे भजन मंडळीन चालू विषय पर। चालू विषय पर प्रेम नेवर्ती राठोड, तंटा मुक्तीरो अध्यक्ष, ई जे कार्य सोहळा लाविये, तो ऊ लायच, तो ओर सारू। हा, भावराव रोडा पवार, गणेशपूर पारडी, एर सामती हमारे भजन मंडळीन 11 रुपया बहुमानाचं धन्यवाद। चालू कार्यक्रम सुरुवात। तो भिया ओर सारू केरेच आप। पूजा छोरी, गोरमाटीर छोरी वेत्ती। आज ओर याडी बाप धारो धार रोन केरेच। वा, वा। जाणन बुजन मारे छोरी पर। हाव। काई आरोप नाकरेचो क लागो। हा। हा, केरी नामे प्रेम ई करेर छेचा। केरी नामे दोष देर छेचा। छेई। ओर सारू। हाव। अतरा तडाकेती बोलरीच। हा। ओ टाइमेन जना याडी बाप ओर याडी केरीच की बेटा। हा। मारे बेटीन। हा। भगवान लेगो विय। पण हनु केरी कोपेती मरी कोनी। के पण लोक ओर थोरसे को, ओन एपर लेल दे, ओर सारू केरेच आप। ए पूजा चव्हाण गोरमाटीरी छोरी। ए रो रो न याडी न बाप ओ के रे। कोई सांभळे ना ना कामो छेनी संजू भाऊ रे। समाजाचा तारे लारा संजू भाऊ रे। सांभळो रे बाया रे गोरमाटी। हा, हा, हा। बोल भाई बोला। वा रे वा। ए गोरमाटी बाया वेळाचा कोटी। हा वा। वा रे वा। ए सांभळो रे गोरमाटी। सांभळो रे समाज गोरमाटी। हा वा। बोल भिया बोल। ए संजू भाऊ पर वेळाचा कोटी। हा, हा। दिदो ताकद ओन टाळे रे संजू भाऊ रे। समाजाचा संजू भाऊ रे। वा, वा, वा। हो, जना चार प्रांते माई जत वात पसरगी। से लोकुन मालम छ की बंजारा समाजेरो नेता छ, असो विद्वान नेता छ। आणि आज ये वेद नेता पर संकट आरो छ। वा, वा। ई संकट लायवाळो कोण विय? कोण विय? ओर सारू गोरमाटी से भेळा वेव लागे आपणेन। हा वा। से एकी करू लागे, रोडे उतरू लागे, टाइम पडगो तो। शाबास। हा? हा। सेवा भाया केगो, सेवा भायार बचनेर बोल छ। हा, जत छाती करिये वत। हा, साथी वेजाई करून केमेलो छ। हा वा। ओर सारू संजू भाऊ पर टाइम पडगो तो लोई बी रडेन तयार छ गोरमाटीर। हा वा। हा, असे विद्वान मनक्यार गरज छ। हा वा। हा, अरे आपण रेन काई फायदो छ? आपण मनक्या जन्मे माई आवगे आणि आपण जर असो कार्य न करते विया, तो जन्म मळतानी वाई जावच। शाबास। कोनी काई? हा। ये जे कार्य छ नी, हा। तो ई कार्य ओर सारू छ। आपण सेवेन झटा, सेवेन ताकद लगावा आणि ओरे जे कार्य माई कोई बाधा नाकरो विये, हा। ओन हटार कोशिश करा। हा। ओर सारू केरेच आपण की संजू भाऊ कार्य करन चलोगो। वागेरो बेटा र, रणसूर बेटा र। हा, वागेरो बेटा तू वागे नाही रे। बेटा, तू तो वाघे नाही रेस। हा। जसो जंगले माई वाघ डरकाडी फोडच। वा, वा। वसो वाघ छी रे तू। हा व। हा, साळ्याती का चमकरोची? भेड्याती का चमकरोची? का चमकरोची? तोन तो आजमान देखरे छ। हा रे। तोन आजमान देखरे छ, कचो छ क पको करतानी। हा। पण तू पक्को छी। छी। हा? हा। पक्को छी तू। हा। लोखंड नवे वाळो छेचा। तू हा। पोलाद छी पोलाद। पोलाद कने नवेने टूट जावच। हा व। हा, वोर सारू केरे छा आपण। हा। के असो मनक्या विद्वान छ वो। छ। वोर सारू के, वाघेरो बेटा तू तो वाघे नाही रे। हरिया भेडियाती मत चमके। वाघेरो बेटा तू तो वाघे नाही रे। हरिया भेडियाती मत चमके। हाती चालच रे ओरे धजेती। वा भाई वा। ए कतरा भुजा देख नवाजेती। ए हाती चालच रे ओरे धजेती। ए कतरा भुजा देख नवाजेती। ए वो कतरान ठोकर मार दे। साळिया भेडियाती मत चमके। वाघेरो बेटा तू वाघे नाही रे। साळिया भेडियाती मत चमके। हाती चालच रे ओरे धजेती। वा वा। कतरा भुकच देख न वाटेती। वा भाई वा। आयवाळेन ठोकरेती मार द। वा। हा? हा। आयवाळेन ठोकरेती मार द। हा। हाच तारो समाज तार पुटेलार छ। छ, छ। हा, तारो समाज जना जना तो पर संकट पडियो तो लोई रेडेन तयार छ। शाबास। हार मत मानेस। हा व। सत्यवादी छी। हा। आणि सत्यवादीच बनेवाळो छी। वा, वा। वोर सारू के, हे असे काही कर आये न काही कजाये। ए भिया, ए चालेवाळी वाटेती कुण फसाये। असे काही कर आये न काही कजाये। ए चालती वाटेती कुण फसाये। मारे बाबा लालेरो नाम र तुई ले। साळिया भेडियाती मत चमके। वाघे वाळो बेटा तू वाघे नाही रे। साळिया भेडियाती मत चमके। हो, असे काही कर आये न काही कजाये। वा भाई वा। हा? हा? तोन हटाये सारू वाट फसाये। बोल, बोल। आई भायारो वेंडो नाम तुई लेस। हे साळिया न भेडियाती मत चमकेस। ए नेता। ए। बंजारा समाजरो हा वो। लाडको नेता छी। छी, छी। चमकेर काही गरज छेचा। गरज छेनी। वोर सारू के? हा। ए संजू भाऊ तारे ऊपर विश्वास। ए हा। ए तार सारू गोरमाटी आव धास धास। ए संजू भाऊ रे तो पर विश्वास। ए तार सारू गोरमाटी आव धास धास। ए काळेरे माईती आई वाळो बचाले। साळिया भेडियाती मत चमके। ए वाघेरो बेटा तू तो वाघे नाही रे। ए साळिया भेडियाती मत चमके। हो, संजू भाऊ तारे ऊपर विश्वास। वा भाई वा। हे तार सारू गोरमाटी आव धाटे धासन। शाबास। तार सारू धाटे आवच रे। धाटे आवच रे। तो पर संकट पडगो म्हणजे हमा पर संकट छ। से गोळा वच रे। हा, दिनेश भाऊ, बापू टीव्ही चॅनल वाळो। ओर सामती 101 भजन मंडळ बोवान आयच। का की जना प्रत्येक समाजे सारूच कोनी। हा, प्रेम निवृत्ती राठोड, एर सामती हमारे भजन मंडळ 101 रुपया बहुमानचं, धन्यवाद। हा। हुडी कर, तो ओर सारू केरे छा आपा। ई वात जे आपणो प्रेम भाऊ केरो छ, हा। की प्रत्येक भजनेवाळेन केरो छ की बाबा रे, हा, आपणेन लढेर छ। वा वा। संजू भाऊ सारू लढेर छ आपणेन। हा वा। सेन जमा कीदो छु। छाती कर्या सेवा भायार बोल छ। आणि वो शब्देर पालन जर कर्या सेवा भायार जे शब्देर। हा। हा, तो सेना एक जाग जमा वेन हो लागी आपणेन। वा रे वा, से भजन्यान जमा करन ताणी लारो छु। हा, से भजन्यान जमा करन लारो छु, सेन समजा समजान केरो। हा, वन कच दानवीर मनक्या। आपणेन संजय भाऊ सारू रोडे उतरेर छ। वा, वा, वा। संजय भाऊ। खरो खोटो काई छ कळो? देखेर छ। ए लोक तो ब्रेट फासो नाकन देखरे छ। हावा। हा, जे विरोधक लोक छ, हा। जे विरोधक लोक छ, वो हेट मुंडी नाकन रही छ। हा। तू सत्यवादी छी, शाबास। आणि सत्यवादीच बणेवाळो छी। ओर सारू के, ए वाघेरो बेटा तू तो वाघे नाही रे। साळिया बेड़ियाती मत चमके। बेटा तू तो वाघे नाही रे। साळिया बेड़ियाती मत चमके। ओ, प्रेम केरो जरे वाघ देवाळो। ए संजू भाऊ विद्वान दयाळो। ए प्रेम केरो जरे वाघ देवाळो। ए गोरमाटी नायकेती मत खाओ टाळो। ए सेज वात तम हरदे मरदे। साळिया बेड़ियाती मत चमके। ए वाघेरो बेटा तू तो वाघे नाही रे। साळिया बेड़ियाती मत चमके। हो, असो विद्वान मनक्या छ। वा, वा। आपणे समाजेरो। हाव नी। आज आपणे समाजे पर, आज नायके पर, हा। संजू भाऊ पर जना संकट पड सकच। हाव। तो आज नायक समाजे संकट पडगो, नानक्या मोटे पर संकट पडगो। अरे वसंतराव जे नायकेरे पगे पर पग देताई चालेवाळो मनक्या छ। अन आज ओ पर संकट छ म्हणजे आपणे पर संकट छ। हाव। ओर सारू समाजेन हीच केर छ। हा? हाव। मत भूलो समाजेरा गोरा, गोरा, गोरा। मारो नायक। ए! सेन हाक मारन केरो छ। वा भाई वा। हा। हा वा। जना, जना, जना संकटे माई आपण वन सहकार्य कराचा। हाव नी। आज तो वेगळो संकट छ। हा। येर सारू संकटे माईती। हा। ओन बार काढे सारू। हा। ए गोरमाटी एकजुटीती वेजा, देख वेजा। ए हा। अरे बाबालालेर सेवा दे नानी बाबा, ओ नानी बाबा। वा भाई वा। अब तरी करो विचार रे विचार। हमारे समाजेर गोरा, गोरा। हमारे नायक देला। हो, मारो नायक देला मारानी राज। वा वा। अरे आला तापता देव माझा बाप। गेला यू तापता देवाचा सगो मोठो बाप रे। कोनी काई? हाव रे। आज संकटे माईती आपण सहकार्य करेवाळ छेचा। हा। तो सहकार्य कना करेवाळ छा? ओन संकटे माईती आपण गरज छ आज ओन। आपण हाव। गरज छ ओन। छ। आपण एकीरो जर वताया मार्ग। वा वा। हा? तो काहीतरी ये जीवनेरो, आपणे समाजेरो, संजय भाऊरो। हा। उद्धार वेवाळो छ, जरूर विजय वेवाळो छ। छ, छ। का की हाव। अग्नि माईती बार निकळ्यो। हाव। रामराव बापू आशीर्वाद छ ओन। छ। सेवा भायार आशीर्वाद छ। छ। बामणलाल महाराज आशीर्वाद छ। छ। पच असे मनक्यार आज गरज छ। हाव। हा, हा। पण आपणो कसो वेरो नेमका? काय? आपण मतलबी वेगे। हाव। मतलबी वेगे छा। हाव। मतलबी वेगे छा। छ। मतलबेम काही मजा छेनी। छेनी। मतलबी माईती बार निकळे रियो तो। तो? आपणेन संजू भाऊन हा। सहकार्य करू लागिय। हाव। हा, हा। संजू भाऊन हा। सहकार्य करू लागिय। वा रे भाई। संजू भाऊन जर आपण साथ करिया, हाव। तो आपणे समाजेर लाज रिय, रिय। न तो आपणो समाज हाव। कतेरीच कोनी रेवाळो छ। हा। हा, ओर सारू के, ए गवली वाळेरी वात ध्याने मारे। वरी किराती रे नामे महाराज। वात गवली वाळेरी मारे किराती रे ओरे नामे महाराज। ओ गवली वाळेरी वात ध्याने मारे, वरी कीर्ती रे गिरे भिया नामे मार। नामे मार, नामे तरती, नामे उदरती। नामे भूत भविष्य पळती। कोनी काई? हा। ओर सारू के, हा। ए गवली वाळेरी वात ध्याने मारे, वरी किराती रे गी ओरे नामे मारे। गवली वाळेरी। छ। जसो जय सेवालाल, जय सेवालाल।